खुशी खुशी जाए दो, देखो रोवा मत भैया बाबा ना रोवा मत, खुशी से जाए दो, हमके अपन ख्याल रखो, छोड़ा हमके छठिया दिवाली भरा नहीं खेन रही तो हमार गांव हो, हमरो तो मन करेला कि भैया बाड़े भौजी बाड़े दिन पे आइल कि छठ मनाई, हमरो तो मन हो, लेकिन छठिया भरू के भैया बारो हती हम छठिया भरू के भैया रुपया छठिया ना भरू रहे तो जाए दो मत भैया दिवाली या भरू के जाए दो भाई मत रो, हमरो मन हो जाए भैया ना ना जाए तो देखो ऐसी काहे ऐसी काहे खुशी खुशी विदाई करो, वो मत जाए दो हमरा के जरूरी बा वो जो बोल ए जी बताई रहोगे बैठा तारा के कैसे समझाइयो बताओ रहुआ का समझाएम जी कोनो हम छोट लइका थोड़े बा। देखो ठीक बा, दिवाली पर्व त्योहार ठीक बा, उ जगह पे बा, हमरो ओ जगह कोई जरूरी बात है तो बात ही तो रहुआ एगो बात बताई ना, भर गांव छठ में दिवाली में अपना अपना घरे आवता, बताई रहुआ छठ करम तो के दौड़ा ले जाई घाट को। ठीक बा तो भैया बा नो हम जाता नहीं, फोन आ गइल हो जो देखल जरूरी बा नो, ओ काहे जी 3-4 दिन की छुट्टी ना बढ़वा लेती रहुआ। ओ जा हम रात भर ड्यूटी करब त इधर चैन से छठ मनी हमनिए के रात भर हो जा बॉर्डर पर तैनात रही ना जाते इधर छठ मनेला बढ़िया से सुकून से आदमी मनावेला। ए जी कोनो बात ना नु बोलती रहुआ, पूरे देश खातिर अपन मेहरारू के तरह कल तो पावत पूरा देशे खातिर अब भर्ती भइल बा, तो पूरा देशे खातिर आदमी सेवा करता। तो हमरो के लिया चली होई जी ना ओइजा कैसे जे मनावो भैयावा बा, भैयावा से सामान जवन लेबे को होई ले लिहा, हम बोल दे पैसा दे देबो से ए जी ना जी हमरा के कुछ ना चाहिए, रहुआ जान ना जाए जी और ना कुछ दिन ना रुक हम जाए। जाए गोइले जरूरी बा, देखो ए फोन जी आइल हो, खाली देखो छठ भर रुक जाए देखो ना फोन जी। आइल हो, देखो रहुआ हमके जान देखो दिखाई जी अपन देखो फोन। सर के फोन आइल हो कि कश्मीर में जाए के बा, जे आतंकवादी पूरा हमला कइले बा। हाँ बताई रहुआ हो जाता नहीं, रहुआ के कुछ हो जाए तब हम ना जाए हो जाए तो खुशी खुशी विदा करो ना, हम ना चाहते हम रहुआ के हो जाए कुछ हो जाए तो चैन से रह, खुशी से हमके जाए तो हो जाए ना जी हो जा, रहुआ के कुछ हो जाए तब हम का करम के करा पर हम जी ना होई। अब वो में भर्ती हो गइल बा त आदमी पीठ ना देखाई बा ना जाए दे, रहुआ नौकरी छोड़ दे, रहुआ रही किसानी करी। पैसे ना ई सब नौकरी ना हो जाए हमारा से, देश के सेवा खातिर भर्ती हो गइल बनी, माई के इच्छा रहल है, बाबुओ के इच्छा रहल है कि हमार बेटा फौज में जाए। अब बताओ मेहरारू खातिर हम त्याग दिए नौकरी, छठ दिवाली मना ली, हम पैसा दे दे भैया के अकाउंट में मना ली हलो तो हम लोग जान जाए ना ना देखो वो जो जरूरी बा हमार, वो जो भारत माँ के हमन के सेवा करे खातिर एकदम दिनों रात तैनात रही ना जा, जान दे भी सकत नहीं जा, लेकिन पीठ ना देखाई जा लेके रहुआ के कुछ हो जाए तुम कैसे राम जी रहुआ सोच ना ना ठीक बा, जाता नहीं खुशी खुशी जाए तो अपन ख्याल रखी हो, जाता नहीं हम जाता नहीं ख्याल रखी ना जी जान ना ना देखो हमके खुशी खुशी जाए दो, देखो रोवा मत भैया बाबा ना रोवा मत, खुशी से जाए दो, हमके अपन ख्याल रखो, छोड़ा हमके अब जाए तो छोड़ा जाए ए जी का चल गई नहीं जी कैसे राम जी सब कर मरत तीज त्योहार में घरे आवता, रहुआ हमके छोड़ के चल गई नहीं। ऐसा कौन नौकरी बाजी कि रहुआ पूरा देश के वजह रखवाली करो तनी अपन मेहरारू के नहीं गिर खुश रख पावत। कैसे तीज त्योहार खोली ए जी देखी ना, अब तो बाबुआ चल जाए बताए, हम तो और कहत नहीं तो और कुछ दिन रह जाए, लेकिन वहाँ के नहीं खी रहा तो छठिया दिवाली भर रही तो ठीक रहा तो का करम, अपना हाथ में नहीं खे नो, प्राइवेट नौकरी ना नु हो, ये तो अपने देश के रक्षा करता नहीं, तो वहाँ के जाए लड़ाई लगा भैया गोड़ लगते हैं, भैया भाभी गोड़ लगते हैं, चलो खुश रही बबुआ दिवाली छठ भर ना रही ना ना भैया छुट्टी ना रहल हम बस ओतने भर बा, छठिया भर रही तो नहीं नहीं खे भैया छठिया दिवाली भर नहीं खे न रही तो हमार गांव हो, हमरो तो मन करेला कि भैया बाड़े भौजी बाड़े दिन पे आइल कि बा छठ बबुआ मनाई, हमरो तो मन रहा। हो, लेकिन नहीं खे छुट्टी न। हे देवर छोटकी के समझा देनी हाँ हम समझा देनी, तन देखिए लोग कहानियों लोग अरे हम तो देखते बानी, उ तो जब से सुनले भी जाए के बाद तब से बेचारी रोवत मरी ओकर मुंह अच्छा जाए तो भाभी देखी लोग हम जाता नहीं ठीक न, अब ले चल जाए ना तो रौरा याद में जब ना तब
में मोबाइल देख के रोई, फोटो देख के रोई, तो कबो रौड कपड़वा देख ली तो रोई, रोवे ले मनइहा लोग देखिहा लोग तहनिए लोग न बाड़ी लोग हम ठीक है, लेकिन बढ़िया ले जाए देख हम हिसाब से रहम तो अपन लड़ाई लगत ना, ना जो जे हमनी के कैसे रह ना कुछ ना होई, हमनी के आदमी के जवान होने जाए एक खातिर कोनो दिक्कत ना हो। हाँ तो बढ़िया ले जाए आ गाड़ी में बढ़िया ले खाएम पियम बढ़िया ले रहम, देखत नहीं ना आजकल जुग जमाना नहीं कि कोई ले बोले हां चल तनी ठीक चल है, तनी जा। भैया ठीक चल जाए। ठीक। ए जी बताई एगो इहे के पानी हमने के इहे पे सान बउए गाँव महल देख के जरूरत तक भाई नौकरी में हो गइल बुए औरत भाई पे ना कने अभी छोटका बउआ पढ़ते बन इहो के भगवान करे हे माता रानी हे छठी मैया जैसे हमर बाबू जाते नहीं ना वैसे बढ़िया ले राख यहाँ के रक्षा कर। ए जी रौरा बैठी हम जाते छोटकी के देखी ना तो रोवत हुई घरवा में बड़ी मोहन लागे लगे बेचारी। भाई एगो भइल बा छठ दिवाली में जात त का हटे है जा पर्व मनावला से ना ओकर होई ओइजा देश के सेवा कर रहल बाटे। हाँ तो बढ़िया नु बा जाए तो बहुत बढ़िया बाटे, हमनी के सीना चौड़ा हो गइल बा। का भाई का होता बुआ चल दिया का भैया हाँ, आई जाता नहीं हो। पूरा ड्रेस उरेस में बड़ा जा तनी कनी ही न घर के तहरे जिमा पर भौजाई के बारे भैया बारे अपन भौजी के ध्यान रखी है ठीक न। भैया हमार कहना वाला कि छठिया भर रुक जेता, भैया वारो हती हम छठिया भर रुक जा भैया, रुक जा छठिया भर ना भैया, भाई दे जाए दे मत भैया दिवाली या भर रुक जा जाए दे भाई मत रो हमरो मन हो जाए भैया नु रुक जा छठिया दिवाली या भर हमें के बड़ा असर रहला कि भैया जाए दे रोज भाई संगे बढ़िया से बनाई से विदा करन कोई जरूरी बा भैया रो नु मत रो मत कनी नु भाभी के तन देखी के ठीक है बा अब बड़को भैया के तन देखी है ठीक न। हाँ, बढ़िया से छठ दिवाली मनई हो हम जातानी ठीक ठीक न बा जातानी हम फोन से बात होई ठीक बा चलो जो देशों के रक्षा करी तो हाँ, ठीक है वो तो बा जरा जरूरी रक्षा बा। करबो तो बहन जा हमनी को बढ़िया से अब मनाई ओजा जा। हम दिन रात जागब रक्षा करब तबे तो एजा दिवाली छठ मनता हमने नियम से ना ओजा रात भर जागेला तो एजा दिवाली छठ मनेला। ठीक है बा चलो छोड़ देता नहीं ना ना तू रह ना हम चल जाइब काहे के जातानी देखा वो लोग के मना ठीक और ठीक बा हम जातानी देखो भाइयों आइल तो दिवाली या छठ ले पहले ही चल गए हमनी के आशा रहला कि चलो सबसे का बढ़िया खुशी मिले वाला रहला कि परिवार में अपना रह के दिवाली मनाई जो बढ़िया से, बाकी नहीं खेल लिखल संगे रह के मनावल। अचानक फोन आ गई भैया चल गए।